पहले तो लॉकडाउन में गौनाइए बंद रहा। अब जहाँ जाते नहीं गौनाई आवे ना किरिया खा के कहतनी ब्याह से नहीं के भेंटो खोत इसने लीलगणा से हमरा भेंट हम महोदय हम तबाह रहतानी लोग के बोलला के चल दू तल बढ़िया गौनाई भइल ना फालतू बोले तो लोग ना रहे का ना अब खूब फालतू बोल दे तो लोग ढेर रह गइल का एहन कर गौने अपन चिन्हा जे तर पूंजीए नइखे बाजार से खत्म होखे वाला अब बाड़ा ना अब का खास करके तो द्वार पर गाना बजाना करावे वाला लग रह लागल बड़ा ना दो तीन गो ब्यास के तो नाम लिस्ट में आ गइल बा। हां अब तू झिंगी हो जेबा कुछ को तर के हम फालतू बोलिला तो माइक से हटा के बोलिला एकर मतलब के इतने भर के लोग सुनेला तो माइक से हटा के बोलबो तो मने कोनो कर दिक्कत ना होला तो बड़ा बढ़िया लोग सीखले बड़ा माइक पर ना बोले ले फालतू माइक से हटा के बोले ले कोनो बात ना तो तनी स्टेज पर कुछ फालतू मत करियो पूरा अभ्यास कहीं के अधका पारी से हमरा भेंट हो जाता। हां ना वो माइक में लगबे ना करके चट चट करत ऊ तो इसने बाड़े एगो लौंडा लेके चलल बाड़े। हां वो हमें सड़ा ही जड़ा राम राम वो इसने बड़े वो हई एगो लड़का के नया नंबर मिलल बा अरे फालतू नया रिलेशन गाड़ी में ठुका के नंबर मिलल बा एगो और नया नंबर न खले ले 96 600 उंगरिया के 95 500 साफ मुड़ी नीचे कर ऊपर उंगरिया नेहरिया के बहु ले लो 98 800 हारी में जाए दो बाकी नंबर उनकर गाड़ी में यही इनकर गौनाई रह गेल बा रह जाए सब माला बटोर के रखले बड़ा तुम्हारे लत तरफ हम ना डाल मिल सके तो कहेंगे सुदर्शनवा घमंडी आदमी है हमको सम्मानित नहीं किया है तो हमरो कोई जरूरी रह जा आई बीडीसी हम माला पहनाई तबे गौनाई शुरू हो जाए इनकर गौनाई के जवाब दिया हवाई मत इनकर बाई के दवाई हम इनकर बाई के दवाई हम बहुत सिर भक अंदर तक इनकर दवाई जाने पैसा हमने ना रख ले जा बबुआ हमारा सब 5 रुपए जे पैसे के नंबर इनका 8 रुपए हमरे अरे सब 45 से सम्मानित करी पद प्रतिष्ठा में बढ़ोतरी हम ब्याह जी से प्रार्थना करब भी तनी अब मंच पर हमरा एगो माला से हम सम्मानित करतनी हां सबके मिलल बा ब्याह जी से प्रार्थना करब भी तनी हमरा मंच पाई लाल बाबू एथी विनोद भाई अरे लालू भाई सब कइले का हमने गावा तनी तो मत बोल बउआ ना तो हाथ छूट जाए फालतू मत बोल ना जूता गिर जाए तुरंत मार लगो तुरंत मार लगा बड़े अखत प्रयास करके इ लोग के जमाना में कैसन गीत संगीत रहत रहल 30 हमार खाना अपना आपके आज कैसन गीत संगीत हो गइल बा विनोद भाई तनी आओ गुरुजी तनी रउआ आई जहां से हमनी के भविष्य बनेला आ ऊ जगह से रउआ के बानी एगो माला से सम्मानित करो और वो देखो तानी हइसन सन फालतू बात बाप रे बाप माइक से हटा के बोले ले केहू न सुनेला कोई असर ना पड़ेला इनका पर जाए दादा इनके ये संग ऐसा को बीडी से हमर को नहीं होला नु कि तने फालतू है केहू संग फालतू गाई ना हम अपन कलाकारी से जमाई ले प्रोग्राम के गुरुजी के सम्मान करने पद प्रतिष्ठा बने रहे विनोद भाई पद प्रतिष्ठा बने रहे कामना करब हम जय हो हमनियों के तो धरती लेदार के बाद सब लोग जानला 10 गांव 20 गांव 89 से दू गोला यहाँ होता हाथना बड़ियार हमनी के नहीं ये देख लेनी ना आज देखिए ले हाथना बड़ियार दू गोला हमनी के न देख लेनी ना ना देखे ले आज लास्ट क्लास समय के मांग बा ठीक कहला तने मारे तो झपा झपा
बड़ा ही सुंदर कटिंग के भगवान के विवाह तिलक उलक हमनी सुंदर लागल ह। देखी याद जब से हमरा याद भइल बा तबे से चुटकुला कहतनी। हाँ रस्मावा ए बाबू भैया भैया शांत रहो। तने शांत रह लो। रस्मावा गिर गई, बांस छोट हो गई, लाल बिक दिलस, पियर बिक दिलस। बढ़िया विद्वान है, लुक से नाची भाई ना मन ललका तो ब्लड बिक दिलस। अब पियर खान से पियर का कहां से गलती कहल कि हम इंजीनियर हैं। हम पता लगाते हैं कहाँ कोयला है, कहाँ चांदी है, कहाँ बर्फ है, पता लगाते हैं। तो इनका के लेके लोग अच्छा पियर का देख का है तो ओकरा में सब कांच के जिभिया में चाट के देखो कहले कि गंद काम आ रहा है, कुछ न कुछ है इसमें, हम बाद में उनको निरीक्षण करके संशोधन करके बताएंगे। लगता कि पुदीना उदीना है इसमें। कुछ कहीं ब्याज हम इनकर मुंह में बुरे भरल सब फालतू खाली फालतू बोले के सीख ले बड़े। विवाह कोइले बड़े, विवाह का उतार के रण घाउज करता रह। देखो देखो नाश्ता के डिब्बा बका लिखल है, अतवार लिखल है, सोमवार लिखल है, तार दीदिया के कोई गो क्या है माने तुलसीदास से भी तू बढ़िया विद्वान हो। उनका गाड़ी लेके के ना होता रहा चपाई में। अरे दादा राम कलेवा में जाके लिखले बड़े हो, नियम कानून से लिखले बड़े। भिखारी ठाकुर अपना विवाह बढ़िया गौले, उनका लिखे के चाहिए, इनका तो सौ न कहाई विनोद भाई। ए बच्चा सुन मत करी कि सुना सुना ए तिलक देवा भाड़ुए का तहरा दीदी आके कतहत दुआरी उमे जादो जी चरावल पारी उमे मलिया गावे आलवारी। यही भगवान के गीत है। अरे महाराज चलते रण घाम खाली धरकच कर ले चले तारा। बिना राजा के कोनो राज ना होला जय, बिना राजा के कोनो राज ना होला, बिना आदमी के कोनो समाज ना होला व्यास जी ना। बाकी बिहाया के मुंह में ना एथियो में लाज। हई बताओ हमरा के कहतर कि तोरा के हम कोनोई गावेला सिखौनी घुमावनी हां ना। जब हम गावत रहनी तिनकर जन्म ना रहे। लगला हवा बने ओते घरी तई हगीजो न पहनत। इनकर गुरुजी संग हम दुगो लगे, इनकर जन्म ना रहे, तोरो जन्म ना नहीं सिखावता रहे। खैर चुटकुला के जवाब दियाई तोरा से आगे से हम कतनो निमन कहि त इनका बुरे लागे। कारण बा इनका में दोष बा, कतनो निमन कहि न इनकर मुंह में बुरे भरल बा। छी कोरोना में बढ़िया बढ़िया लोग चल गए, बाँच गइल बड़ा है देवता, वही ढेर हो गइल बा। हमको तो नौबतिया नहीं मन को हमको तो नौबतिया नहीं मन को ही बाकी धंग बदे के खूरे अभियंता तहारा पूरे लागी का लागी जी। कतनो निमन कहिन का बुरे लागे। हाय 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 हाय। अरे अपने से लगबो आपन हुरे, अपने से लगबो आपन हुरे तहरा पूरे लागी। अपने से लगबो आपन हुरे तहरा पूरे हो लागी। सोशल मीडिया के जमाना है, रुपया के चलते राम राम छी दो चार गो निमन कहबो त लोग ना मने सुनी। का सोचत रह के सब कोई हम एगो चतुर बानी, अब जितना श्रोता सब बेलूरा हंसा, खूब बेलूरा हंसा, खूब चतुर तू बड़ा तकावत रह लोग भाग कह गई। माने काहे भाग गई, बढ़िया चक्कर फील्ड बा। अरे महाराज
बैंक के कहियो कुर्सी पर बैठावे के चीज ना हो। ना बैठले जाते न हो। हम मास्टर बैंक के देखले बनी कुर्सी पर बैठल ना बैंक के कुर्सी पर बैठाई हाँ भूत देना कूद जाई। हाँ कूद के छूल देना मुतियो दी। अरे कतनो बदियानी मन को हो भगवान से के पूरे तहरा पूरे हो लगी। मनुष्य गुरुजी आप तो विद्वान आदमी हैं। मनुष्य अपने भाग्य का स्वयं निर्माता होता है। ये बात कोई माने चाहे मत माने बीडीसी महाराज जी, हर मनुष्य अपने भाग्य को स्वयं अपने हाथों से लिख। बाकी इनका क्या बुझाई ये तो मैं खटा के अब फालतू बोले लेकिन क्यों सुने ना, अब समय ने भसुने काहे लगी सब पैसा मिलेला। अब पैसे मिली तब पैसा के चलते अभियंता। अरे मर्दे ब्याज के गरिमा है, ब्याज एक सोसाइटी है, ब्याज से काहे ना होते हैं। अब पैसा के चलते अनिल राय जी इलाही से भी करता बीएम क्लब सदस्य, जिंदगी के साथ और जिंदगी के बाद भी एलआईसी करावे के चाहिए। पद प्रतिष्ठा रही कामना करो। पूरे सहारा पूरे हो लगी। राम हो राम अपने से लगबो अपन हुरे सहारा पूरे हो लगी। अपने से लगबो अपन हुरे सहारा पूरे लगी। जे जैसन वैसन विचार खोजेला। तू चाहे लगे सुदर्शनो हमरे सन बाउर हो जाए। हम जवाब तो खाली दिला, हम फालतू बोले के कोशिश में ना रहिला। सुदर्शन जब मैंने कहा ये अपन कलकारी दिखा करके लोग के दर्शक के मनोरंजन करता है। अलगे लिख लागेला। तू बलात्कारी बाबा भाई गला तू फालतू बोल के चाहता अभियंता। जिंदगी में लोग कहे कि ना फलानमा ठीक रहल हो, मोलो के बाद नाम हो जाए कि ना फलानमा ठीक रहल हो। भिखारी चाचा मर गईले हो, हाय रे भोजपुरी के विदेश तक ले गईले। ई ना कि मोलो के बाद लोग फालतू बने के जाए तो भले मर गईल बा, एकदम फालतू बोलत रहल हो। ए दादा मर गईल ठीक हो गईल बा, बढ़िया हो गईल बा। मोलो पर अटपट बोले लोग, तो ऐसा काम ना करे के चाहिए। इनका चलते आज नारदी गौनई में कोई माने चाहे मत बने होई के बेचारा भागल फिरता रघोरा। धर्म इनका बेचारा लाज शर्म भागल फिरता, लाज लजा जाई बाकी अभियंता के शर्म ना आई। लगबो लगा रे जाई इनका सोरा। अभियंता जी तू लइका ना रहल भाई, कतना चुटकुला कहत रह सुदर्शन भाई सुतर रहले। इनका सम बड़ा भाई है, आई कतर के 8 बरस के रहले, छोटा रहले सुतर। अरे मर्दे कुछ ऐसा कहे के चाहिए नीक लागो। कुकुर के बीडीसी महोदय अब कुकुर शंकर भगवान के लिंग चाट जाए का हो जाए? का हो जाए मने अशुद्ध हो जाए। कुकुर है शंकर भगवान हमें चाटे दो करा के। कुकुर शंकर भगवान के लिंग पर पेशाब कर दे का हो जाए? का हो जाए? अशुद्ध हो जाए। अब सूरज पर धूल बिगड़े बता का हो जाए? यही तारा ना बुझाला हो फालतू बोला। कहा तर की उजर पहन के आइल बड़ रे, उजर खराब हो माने ब्याह उजर पहनले बनते खराब हो, ये शुद्ध हो गई। छठ व्रत में जितना व्रती बन सो उजर पहन के स्नान करके खरना कर सका हो गई। ई कौची के अभियंता हवे? ई अभियंता कहा के हमरा बुझाइल ना, हमरा बुझाइल सच बात कहता नहीं।
अपने से लगबो अपन हुरे तारा पूरे लगी अपन लगबो अपन हुरे तारा पूरे लगी अपन गीत के जीत विपरीत के लोग के गावे के चाहिए अभियंता यही तरह तक ना बुझाई हमार गीत के गीत हमर विपरीत के गाय की फलनवा कैसन हो तू अपन गीत अपने गावे लो अपने गावे लो तरतीत हो जाता सारा घमंड हो गइल बा जेकर घमंड हो जाला ओकर 3-4 चीज बदल जाला हो ओकर चाल उदंड हो जाला बोली अनबंड हो जाला जिंदगी भकभंड हो जाला तहरे ऐसे अभियंता व्यास बकलंड हो जाला चलनी कहेला की छेद होते सूप के और चलनिया दूसता सुपवा के तारा में 77 गो छेद है चलनी कहेला तो छेद होते सूप के अपना फालतू बात ना बोले के चाहिए तरकारी में तू डाल दे बधूरे ताहारा बुरे हो लगी तरकारी में तू डाल दे बधूरे ताहारा बुरे लगी अपने से लगो जब भूरे तारा बुरे होला अपने से लगो जब भूरे तारा बुरे लगी तनी मने हमू छुआ दे तनी प्रसंगवा के छुआवल जरूरी हल्ला ला लेकिन हम भगवान राम के प्रसंग में अंड भंड ना गाइले ना फालना नहीं तू राण कोनो राण घाउल करत रह यार पहले तो मर्यादा लूटे ल भगवान राम के पैंटे पर पिछुआ खोस देला ह ओह गर्दन पे बोड़ा के टोपी पहनौला ई सब क्या है कि मर्यादा का उल्लंघन है आ यही तरह बुझाला ना आ कहले के भी अंता है अलग अलग फालतू बोला फालतू केकरा ना बोली आई लेकिन दुआरी पर को नहीं बात ध्यान दो बहुत दुआरी पर एगो बोले खातिर वकील पैसा लेला और रुपया लेला माचा तबू बोलेला आ एगो फालतू से बोलेला तो पिटाए लागेला दोनों तो बोलते बड़न सा एगो बोले के पैसा लेता एगो बिना पैसा के बोलता तो पिटाए शुरू कर ये से कहे के भाव भगवान राम के तिलक चढ़ल बा चलिए ने मंडप छावन दोनों दने विध होता लड़का पक्ष में लड़की भी पक्ष में दोनों दने विध होता कहे के भाव तो हरिया हर बसबा खरैया हर जनक मांगवावेल हो अरे बबुनी के हाथ है ना पावावेल मारो छवावेल हो हरिहर बसबा खरैया जनक मांगवावेल हो बबुनी के हाथ ना पवावल मारो
मटकोर के विधि विधान होला। हमनी के रामायण में अलगे गाइले जब मटकोर, इन्हें देखबो तो अलग किस्म के गावेला लोग। का लोग गावेला? मानर पूछ के एक पति बढ़ा तो मास्टर कि अरे कवनी बानामा बोललू रे कोइलो रे कवनी बोले रे कवनी बानामा बोललू रे कोइलो रे कवनी बोले रे कोयल लगन के आगम जनावे तो भगवान के मर्यादा पुरुषोत्तम की बा बहुत ही संगीत बा मांगलिक चीज गाई का अच्छा लगी ई न कि नाश्ता पका लिखल बा त डिबा ओइ जगह नाश्ता चलत रहल डिबा बौरा है आदमी के हाथ जोड़त तानी भागठा हो गेल बा। तू दोसर कोनो काम करई यार का करी हैं देखा उम्मीद बा कि अब ठामे ही मंदिर पर जाके भीख मांग के खाए के करी तू बरिया रे कोइलो उचरा तजा के करी तू बरिया रे कोइलो उचरा तजा रोने बनवा बोललू रे कोइलो रे पिचू कानवा रोने बनवा बोललू रे कोइलो रे पिचू कानवा तो सरत तू मरिया रे कोइलो उचरा तो सरत तू मरिया रे कोइलो बड़ी विधि विधान वाला पीतर भी नेवतल जाला इनमें पीतर नेवताई के अलगे लोग माई बहन लोग गीत गावे से लेकिन खराब ना होखे तू खराब करतर तू ब्यास हो माई बहन गावत तरस तो ले के धो देत रही जा हरि राम हो औरा बदमाश कहीं के एकदम अरे का करबे दादा हाई काइल बनल बनी के कह पीतर नेवताला में का गावे लोग कि कवना हीरा से को बैठी कोई लहराया मावा के डाल बैठी कोई लहराया मावा के डाल आमा डढ़िया बैठी कोई महुआ डढ़िया बैठल है चंपा डलिया ले ले बिसा रा चंपा डलिया ले ले बिसा रा नाना प्रकार के लोग माई बहन मांगलिक गीत गावेले लोग तो भद्रता के प्रयोग मत करो मर्यादा पुरुषोत्तम राम हवे तनी निक से गावो फल्ला ढकना आही रेशमावा गिर गई पांच छोट हो गई अरे मर्दे आज जब से हम तोरा से गावत तनी तबले हम बात सुनत तनी तरह से हैं हरि राम फिस अरे बताओ राम हो राम छी राम हो राम कहनो महका देता रहा जहां जाता रहा तू महकावता रहा हां से है कहनो मोटकी दिमाग है खराब होई गरम पानी उझिल देब दे ऐसे कहे के भावा गइल बा एकरा बाद हरदी के नेक होला तो हरदी के नेक में लोग गावेले से नाना प्रकार के गीत कि के ई जे हरदी उपारा के ई बेसा हर के करा के सिरे हरदी जाला
चढ़ते अरे दुल्हन के सिर हरदी हमनी का ये रामायण होला तो ये अलग भाव हो जाए का दुल्हा जी के लागो ए हरदिया हो दुल्हा जी ए हरदिया दुल्हा जी के लागो हरदिया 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 दुल्हन जी के लागो भिखारी ठाकुर के बाज भाव आर हरदिया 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 दुल्हन जी स्नान करावल जाला नाना प्रकार के जो गीत होला नोचुल होखेला इमली घटावल जाला नजर गुजर स्नान करके उतारल जाला कैसे लोग आवे कि के ई जे पोखरा खाना घाट आ वही पलोइया राखा राम राजा दशरथ पोखरा वही पपलोइया राखा राम तब आवाइन जवाइन लोग उछला आ ढकनिया के लोग औंध देला कि के लात में फोड़ दी हो बबुआ तो जने के रंजीत गइनी हो कि आवाइन जवाइन नया मारो छे आवाइन जवाइन नया मारो छे आर देखी हो रे कोई नजर नोचल के बाद जब पर निकासी को दे जला मार गहना गुड़िया पहना के ये लोग तन पर निकासी में बजावा तो बरात निकलता ले ओइले सोनावा पे
बारात चल गई बा मिथिला में एजे हम छोड़नी अब तने एगो हम लेदारी गाई लेदारी लेदारी होई कहतन कि हम गीत गाइले तो कर्ण प्रिय होला अतना कर्ण प्रिय होला इनकर गीत के माने छाती में मुक्का मार के दौड़ दौड़ के समय ना खाली करके लोग भागेला। हाँ, इनकर गीत दिल्ली राजधानी में बजेला। अतना कर्ण प्रिय भाई अभियंता जी के गीत हो। देखिए जवानी केहू के बस में नहीं थी ना जवानी अपने आप चढ़ी अपने आप ढह जाए। हाँ गायत्री ठाकुर का चल गई ले ब्याह जी गायत्री ठाकुर का चल गई ले कि पूरा न करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बूझी आग जवानी की। कहियो नहीं खा समझत तू ई ना समझिए अरे अब का समझिए सब अभी जन्म में का समझिए अब का समझिए सब तब ये तो चुटकुला कहता रहे हमरा फालतू चुटकुला। सुदर्शन भाई कहता के भैया तारा मौजे से ना काम हो हमरे के थी कॉल एगो साइकिल ले दी देखिए तो फालतू महाराज के माने ई कहेला लोग कहेला तब पूंजी नहीं थे रात काटला सब रात कटौन के काम हो और मार्केट खत्म बता ये हम ना कह सकिले ये अपन दिन भुला गइले ये सोचले कि हम खूब चुटकुला जानी ले ये अपन दिन भुला गइले के तरह अब तो अब आन्हर लांगड़ के कैसे बिया होला वो सब जानते अरे राम हो राम मुंह स्टाइल करके थोड़ी करबो। अरे राम चाहे लड़की बा हुई चाहे कुछ दिक्कत हुई चाहे कोनो काम हुई तौने से शादी कर दिया अपन ससुरारी दिन उन्हीं कोइनी अब फिर 8 तारीख के जाके बा हमरा के हां ओई पहले ने उता दे दल बनी मिजाज में रही ना तो घर छोड़ के भगला तो समझ लिए ले गए लेके चलो सुदर्शन भाई अपन ससुराल तनी घुमाई। हां गर्मी के दिन रहे हां रेत चलत रहे अरे राम हम सोचे कि चलो इन्हीं गांव नहीं गा के बता काट लिए थी गईनी नु तो इतना मलकिन से कहले कि सुनो हो एकदम लहला दुपहरिया रहे एकदम दिन खड़ा रहे कपार पर कुसुम कहले कि कुसुम ए कुसुम तने हमरा बाथरूम से बुझाता कहले कि आई हो हमर राजा आई हो दूर कहां जइबो लुक मार दही होई लोटा में पानी ली आ गते गते बैसखिया पर कर जाई या बसवड़िया में उजा बैठ न जाई मेहरारू के बात माने में टेका हवे गइले आई तो जेकर बाथरूम लगा रहला कुछ लौकेला वो बाथरूम भइला पर सबसे जिंदगी का आराम उजे मिलेला। अरे राम हो अब गइले होते फते लोटा ले ले इनका लागल रहे काम भाव ओहे बैठ गइले ई ना देखले आ जे जा बैठले ओजे एगो बियर रहे अब बियरवा में से सांप एगो निकल के इनकर एथिए में ढूक गई गाड़िए में गाड़ी सूर देना ढुकले नु त कह आई हो दादा अब ठगत कहले कहल के कुसुम हम अब ना बचम काहे जी हमारे एथिए में सांप ढूक गई लो गाड़िए में आई हो दादा इनकर मेहरारू लगली कि आई हो राजा हो गरीब इनका ससुर के तो कहा रे क्या है तो कि देखी ना इनकर अथिए में सांप ढुक गई बा हां देखे ना इनकर गाड़ी में सांप घुस गया कहले कि चुप हाला नहीं करे के अभी बुलाता हूं बिना हम अभी सपेरा को बोला के लिए आते हैं सपेरा बीन बजाएगा हां सांप बाहर हो जाएगा हां सपेरा के बुलावल गई सपेरवा आइले तो कहले कि अभियंता जी जनता जी ऐसे निहुरल रही है ये एक काम करिए निहुर जाइए पहले दोनों बैसाखी पर निहुर जाइए हां एकदम लंबा निहुर गई कल भाई लुंगी हटा दीजिए हाँ। चड्ढी खोल दीजिए हाँ। सांप निकलेगा तो फुफकार मारेगा हां और निहुर के चड्ढी खोल के निहुरल पड़े हाँ। अब बीनवा वाला लोगल बीन इन करे थिए तो फूके बेचारा के दम में टूट गया बीनोला ला ज्यों सांप मुड़ी निकलस न त्यों दम में टूट गई हां फिर भूख देना सांप भीतरे ढुक गई हां गाड़ी में इनकर ससुर देता रे 200 रुपया लो एकदम ऐसा दम कस के बजाओ कि एकदम बीन के सांस नहीं टूटे सांप बाहर हो जाए बीन वाला दम सधलस निहुरिए निहुरिए माऊ बनिए आप बनिए
तेन कर तल्ले काये के आदत माऊ बने के अरे बन गइले झमदुना आ लागल होई जे बिनवा फूके कातना दम शोधो एक बीता सांप मुड़ी निकाल अरे आ दम टूट गई वही में केचुल छोड़े लागल का फिर सांप भग देना भीतर तब अभियंता जी कहते के लोग 500 रुपया सकरवा कहते के जी आपके ससुर जी सांप निकालने के लिए दे रहे हैं आप क्यों दे रहे हैं कहले कि 500 रुपया लो और ऐसे ही दम तुर तुर के बजाओ सांप एक बीता बाहर भीतर जा रहा है तो हमको बहुत मजा आ रहा है उसके बदले में एगो विकलांग साइकिल दिया जाएगा मैंने यही के खूब चुटकुला कहे है अरे महाराज फालतू का एने आवो का कर लोग से हमरा के पाला पड़ेला तो कुछ कहीं के पड़ेला तो हमने ना बोलीला ना तो हम केहू सब बोलीला हमरा संजय जैसे के वाला उनसे मोइसने पड़ोसी ले हमारे बीडीसी भाई की ओर से बहुत बहुत के पुरस्कार हार्दिक कर दे अच्छा रुआ कहला रुपया देले बने साहब अभियंता तो दिले बड़े एक बीता आगे पीछे जा रहा है तिनको लइकाई के याद आ रहा है हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा निकलवावे खातिर हम कहतर के कितना दिन रही निकलवा दे बेचारे के ना तो एक तो सही दिक्कत बा मुंह माया के निकले लगी तो दिक्कत हो जाए निकलाई 500 अब देखी बलमुआ प्रदेश से बारे हां मेहरारू के ना बोका के बहुरा देखी ई दुनिया में ए मृत लोक में पति पत्नी संगे रही तमाजा मिली अलग अलग रही तो साजा मिली हां मिली दोनों में चाहे दुनिया के कोई भी नर्मदा जी संगे रही तब मजा मिली अलग अलग रही तो साजा मिली हां तो रउआ काहे नहीं खिले के चला अरे बुरबा हम गाँव मेहरारू लेके चली रे देखते रहे कि एगो स्टेपनी बा अरे इहो भुड़भुड़िया ही है वो छोड़ती है दुनिया यही चलते भगवान राम जब वनवास जात रहनी हो हां तो सीता जी कहली कि हमहू चलो चले भगवान राम कहली कि सीते तू वन मत जा वन में बड़ी क्लेश होखी एक बोली पर सीता जी भगवान राम के मुंह बन गईली कवन बोली कहली नाच जीव बिन देह नदी बिनु बारी अवय सहीनाथ पुरुष बिनु है रे बलमुआ प्रदेश देह एकदम कोकरी फूल के होई बा कखनी फूटस फाट जाई सावन महीना में बेचारी सोचली कि वही है हरियर साड़ी पहनो हरियर चूड़ी पहनो मेहंदी लगा के कजरी गायब ना आइले खीस में मेहरारू देखी मेहरारू एगो पैसा के भूखल ना रहली मेहरारू के माने भाई लालबू भाई विनोद भाई भैया गाय हो के कि खिया के खूंटा पे उतार दो ना रंजीत के बुझाते नहीं ना आइले तो खीस में हरियर साड़ी के चूल्ही में जार देली हरियर चूड़ी के लोढ़ा सब फोड़ देली सोचली कि कहानी आई है जन्माष्टमी भदोइया में ना आइले ना हीरा सा धोनी की कहीं दुर्गा पूजा में आई तो दुर्गा जी दिखावे लेके जाई चरखा पर चढ़ाई गुरही जिलेबी खियाई हां कवन जिलेबी गुड़ के जिलेबी कवन जिलेबी गुड़ के जिलेबी बाकी ना आइले ना लास्ट में मेहरुआ फोन कर देलस कल के सुना है तारा जिले सुख बना बोले सुख हां मन जा रोज रुपया बैठ बजैला से कह दिन देख ले तारा रुपया में घटी लगी अरे वो कैसे हो नौ वैसे नंग बड़ाई क्या करता का करी नौ के कसम जड़बा तना में आई कैसे नौ का नौ दुनिया 18 8 के 9 9 तिया 27 7 दू 9 9 चौक 36 36 9 9 बजे 45 5 4 9 यही तरह 9 81 8 के 9 कति को में तो कम से कम आजा बोलमुआ आजा मोमबत्ती चुआ के चल जा फिर बहरे छुड़छुड़िया छोड़े कोई छत पे ले जाके कैसे कहता रे
तू तो कहले रह फिल्म के लाइन तू हमर बताइए कि कहाँ से लाई चुनल बा कितना बढ़िया मिक्सिंग भाई कहतर के हम तहरा के मार्केट में ले आइले है महाराज बल्ला से बल्ला सावधान सावधान माई के ममहर के बखान तारा ऐसा कतने के नोच के हम बिगनी तो कितना ब्यास बन के गौनाई गावत हल आज भी जियावत नहीं जा आजो जी आवत नहीं कितना ब्यास अतने के कैसे कहता नहीं दिया राके का कर जइसन देह मोरा भांडे जेकरा कस के प्यास लागल होई गुरुजी ओकरा एक गिलास गरम दूध दे दी ओकर प्यास ना जाए ना पुरान करी है दूध जरूरत पानी के अब पानी से न बुझी आग जवानी के जवानी चूरा जोगावे के चीज ना हो जवानी अपने आप चढ़ेला ढह जाला चूरा के घोइली में बंद करके रख दी कि हमर खिचड़ी में भतार ना आइले ये तक खोई है तब ले चूरवे तीत हो जाई दान करो ऐसे कहते दियरा के काकर जस देह फाटे बर्फ के पानी देह में रगड़त तारी विनोद भाई मेहरारू बर्फ के पानी रगड़त तारी आग शांत होत नहीं तो सकरा जाई राजा दौरता काटे रहे बहुत कमरा लगा हुआ है ये रोल नहीं किया जाएगा का है एक दिन यही रोल हम करत रहनी हम हां एगो मोबाइल वाला तीर के अब भक्त न छोड़ देलस हां एगो लइका काम के देख लेलस हां बुधना हमर मेहरारू के जाके दिखा देलस देखिए ब्याह जी के तू गोला हां ओ मेहरारूआ देखली विनोद भाई तो गरम हो गेली हमरा पर ला ना पहले रोज ब्याह जी कहो दिन ब्याहवा कहे लागल अरे हे ब्यास ब्यास है ने बताओ हम पगला का गया का हुआ रे कली यही तो गोला होता है ई है यही तो गोला आप लोग आते जाते हैं अब तो हम देखनी तो सटल रहनी तो सोए गगरा देह पर पानी गिरे लागल कोई कि ना कैमरा वाला कंप्यूटर में ले जा जो सटाता है लोग कंप्यूटर में यही तो गोला होता है यही आप लोग तो लगाते हैं नचनी वाला में सेंट मारा है हमने वाला में पिलुआ पड़ जाए तो सकरा जाई राजा दौरता काटे आगे ना बुता वाला अरे बर्फ के पानी आगे ना बुता वाला बर्फ के पानी ए बलमुआ जहिया से कोइला परती सपिया चोलियों में आके ना जवानी जहिया से कोइला परती सपिया चोलियों में आके ना जवानी
की राजा जी ए जवानी शोर करता जाए मठी लगन उतर न जियले सुख बा न मूले सुख बा फिर दुनिया में जन्म लेवे वाला कोई नहीं खे ई झूठ मूठ के बाकी हुआ जब तो स्वर्ग मिली ऊ करब तो नरक बा फिर जन्म ना लिए राजा कहतर की हई तू तो एकदम सुरगर है जो मन करे सुर जोर डाला अपना बुद्धि पर मन करे फानी के चढ़ी जाई अमरूदी पर देखा सोना के देह एकरे के शिकायत करता रहो ले ले बड़े को हिजड़ा मार हवा बनता रहो अरे हाय देखा था वो संपर्क कखनियो ना रहेली चिकन मोलाई आटा के लोई हाय रोज 3 किलो गाय के दूध पिएली हां वो गाभिन गाय के अरे के बकेनी गाय के हम रोज बैगन के चोखा खा के आवे गोपालगंज में रंडी ना है चिकन मोलायम देह आटा के लोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई कबो कबो अपन दहिया अपने से टोई ऊपर नीचे रगड़ी देखे अनिकेत ऊपर नीचे रगड़ी हाय रे दादा जवानी के गर्मी से पगला गइल बाई मेहरारू हाय हाय बिरह मेहरारू के सांप काटले तो विषधर मर जाले इतना बिरह में पागल होलन ऊपर नीचे रगड़ी अरे बर्फ के पानी गमछी डाल ऊपर नीचे रगड़ी बर्फ के पानी जहिया तक पहिला परती सपिया चोलियों में आके ना जवानी चलियों में आके ना जवानी कहतर के जाए राजा जी खुदरा ना लगू नमरी लगू जाए राजा एहू लगहर गा देखतरी भाई हां कहां का लगहर गा के का करबो सुहाग भाग बा
है मास्टर मुना सुदर्शन बातुमानी ओरिया के पानी जो सचुएला जवानी मास्टर मुना सुदर्शन बातुमानी ओरिया के पानी जो सचुएला जवानी हजार रुपए के पुरस्कार हमरा विदेश भाई देनी पद प्रतिष्ठा में बढ़ोतरी होके अब भगवान पद प्रतिष्ठा बढ़ावा सही कामना करे ए हाय देखता जोपन के ओजन से देह भइले भारी जोपन के ओजन से देह भइले भारी सैया ड्राइवर जाके हैंडल संभारी कौन फूल झड़ी में अरे लू भाई पानी हाय छाक कौन फूल झड़ी में अरे लू भाई पानी हे बलमुआ कौन फूल झड़ी में लू भाई पानी जहिया से कोइलो परती सपिया चोलियों में आटे ना जवानी जहिया से कोइलो परती सपिया चोलियों में आटे ना जवानी जहिया से कोइलो परती उतने लिया के हम मुझो देनी समय ऐसे कह के राम को मन छितलाई राम को मन छितलाई भूखल में कह चाहे भर पेट खाई के भूखल में भर पेट खाई के खेत खरिहान चाहे मंदिरों में जाई के खेत खरिहान चाहे मंदिरों में जाई के राम को चितलाई के राम को मन चितलाई के ठेका ठेकी जान करो मन चितलाई के राम को मन चितलाई के कान फुका गुरु करो मन चितलाई के राम को मन चितलाई के चुमा चुमी जान करो मन चितलाई के राम को मन चितलाई के लेवा लेवे जान करो राम नाम मन चितलाई के राम को बंद करो राम को ना कहबे बोलिए शंकर भगवान